कोयली जैसे तोर वो बोली, मला। दिन भर के वीडियो सीडियो लगई थक जा, का मिलथे मा? सबके बहिनी मन आगे तीजा मनाए, कब जाबे तें तोर दीदी लाए बर? त जाहूँ ना मैं, आज चल ना, बस पैसा दे दे। पैसा कल दे रहे ना 200 तोला। हाँ तो काहे रात में सुते रहो ना, चोर आथे ते, चोर ह ना ले गे वो। मजा आया। अच्छा से, ते काम कर, 200 दे, इधर फेर रख बुझूगा, कौन चुरा के लेके देखबो। चल नीचे में देहूँ पैसा, जाबे लिहे ला। हाँ, ले ते चल, मैं आता हूँ। गब्बर ना ठाकुर के हाथ ला नहीं मांगना से, वो महतारी के मांगना से, हाथ बहुत चलत रहिथे। लेखा जोखा हवय तोर हाथ म, जिनगी ला बिताबे। भाग दे रे। लइका रोवत दिखत नहीं है। वो सूते हे रे अंधरी। अंदर हे, अंदर रोवत हे। वो सुताव भाग दे भाई, मोर साले 3 दिन हो गए साले खाई नहीं मैं। अभी चट ठूस के ये हाथ। अरे यार, त तू अंदर ही अंदर रो सकथे लइका ह, त मोला अंदर ही अंदर भूख नहीं लगी? त अंदर ही अंदर खा लेना। मजाक मत कर, मोर जोर से भूख लगत हे, त जब के कंधे पे यार। जानवर है, कितना भी खाए, भूखा ही रहता है। दौना के पान ला खोंचे कान मा। दीदी। भाई। दीदी। भाई, ले पाँव पर। वाह, माना तो दीदी का मतलब पाँव पर, वैसे आदमी ते मोले छोटे हस। ते मोले छोटे हस। वाह, हाइट है, देख हाइट ला, तब बात कोई भी गधा ल पूछबे ना, बता दिही कि मैं बड़े हँव। हाँ, तो गधा ल पूछबे त ना। अब कोनो हुसियार ला पूछ, पूछ ले बड़े कही। अच्छा। विश्वास नहीं, ला पेन कापी ला भी दिखा था मैं। चल। चल दे। जहाँ तक मोला लगथे ना, वो दिन के हेरी समय। शहर तो यार, मैं बतात हँव। मोला जहाँ तक लगथे, सन 2002 के बात करें। दिन हे शनिवार, कुछ दिन ना। शनिवार रहिस कि रविवार रहिस? हाँ, बिहान दिन, हाँ, रविवार। अउ एकदम कड़कड़ाती धूप। धूप रहिस कि रात रहिस हे? हाँ, रात के, अब काय मोले छोटे से मोला उतना पता नहीं है। अउ बाबा भी आए एक झन छोटे वाला, लेकिन वही का, तेहार, तेहार, तोला कुछ समझ नहीं आवे। स्कूल के नहीं, तो वो देख। अउ ओकर बिहान दिन ना। हट ना जी। ओकर बिहान दिन अपन मन यहीं भी गे रहे हन, दार चढ़ चढ़ाए ओकर घर। तो वो दिन समय है ना। तोर समझ से बाहर हे कथों ता, ते अउ आ देखत चल जाए कर ले। 24 तारीख, अउ 24 तारीख के पड़िस अपन रविवार, रविवार लोग में। हाँ, तो दो कम दो, चार, एक काम कर, ये दूर पे रख, बच्चे को मिला दे, आओ मस्त वाला कुरकुरे ले। बाद में काट देते हैं। अब देखो, मैंने चार, अब ये हो गया शनिवार के ना, शनिवार। अब जैसे शनिवार अउ रविवार, तो पहली कौन आथे, रविवार के शनिवार? शनिवार। हाँ, तो कहा शनिवार के मैं हो रहे हूँ, रविवार के तो बड़े कौन है? हाँ, तो ईस लात कहा था, चल पाँव पर। तू समझा? हाँ, ले, नहीं, तू समझा नहीं। अबे तोर काय जी? कोनो का लगे साले हम तोर घर हन, अउ ते हाँ, इति ते घूमता। देखो कन गोठाई के बेटा। सही बात काय? घर में बैठासी नहीं आए। अरे तोर मया के मारे, ये लोकम लगाए पर ही का रे? एक बात बता, वैसे ते आए काबर हस हमर घर में? निकल। कुछ ना। तो कैसे आते? वो दाई ह का तीजा लिए भेजे रहिसे का, साड़ी वाड़ी लेते का? नहीं ना, तो साड़ी लेके आते से। अब ले भाई, तो जाए बर न तो कोई बात नहीं, बहुत पैसा मैं यहाँ घर चल देता हूँ, ले चल, ठीक। पूरा हिला डाला ना। चमत्कार। ते जगह करते तू? ते मोर छोड़ के रहेंगे बता। तो तहीं तो नहीं जाऊँ, कहाँ रहे? चल हट। कहाँ हट? तो तहीं तो नहीं जाऊँ, तो हम घर जाबो। मोर लेगस नहीं, तो दाई यार कर हम मारी थे। हम भले तो चल जल्दी तैयार हो। जल्दी से तैयार हो, मैं थोड़ा बाहर आके देख के आता हूँ, ठीक है? अरे, तू हाले डोले करने का? मैं मूर्ति कहा था। अब सुन ना, मोर जाए के बाद खात बैठे मत रहबे, खा खा के मोटा गे हस। ओती बर बजरी हवय ना, तेल पूरा बिछा देबे, मैं बोजा जाथंव मैं, नहीं तो मैं तुही ल बोज दूहूं। अउ ओती बारी डहन जावत नहीं बनत हे, अउ पूरा साफ हो जाना चाहिए, नहीं तो मैं तोला साफ कर दूँ। हाँ ले ठीक है, कर दूँ, ज्यादा कांय कांय मत कर। मैं तैयार होत हूँ। पहली फुर्सत में निकल। ये का यार, तुम्हारे घर के खीरा मन अतकी बड़ बड़ हे, यहाँ मोट मोट। अबे वो खीरा नो हे, कुंदरू हे। हाँ, तो मोला पता है, मैं देखा तो जानता नहीं है। अच्छा। मोर घर के चीज ला मैं नहीं जानता। अच्छा सुन, और तो सेटिंग में सब बढ़िया है। ए, का बात करथस यार? सेटिंग वेटिंग बात मत कर। ऐसे का तो जनू मनो 10-15 जन। वो बात अलग है कि तीन झन हे। हाँ, तब उतना कहा था आपसे गलत समझ था, सुन। हाँ। तोर दीदी है, बोले भाई मैं नहीं बोला था, मोला वो सब चीज पसंद नहीं आया, वो जानता था कंदी आँख है। हाँ, बचपन से हमन सब वैसने हमन। हमन लेकिन ये बात एक दाना घमंड नहीं करने, एक दाना। कितने शानदार विचार रखते हैं। तो मैं क्या कहा था, वो थोड़ा सा ना, दो मेरे वो दोस्त दक्के कन कचड़ा असन, तेला वो थोड़ा बगरा दी कहा थे। कर दे। हाँ, हमन बचपन से ना बहुत मेहनती हन। हमन मतलब एक दाना मतलब कई झन अला रहिथे, हमन उसने 10 मिनट के काम हमन ना 20 मिनट में कर दे। साइलेंट है हमन। ले हमन, हमन अच्छा कर ले। काम है? और 2 मिनट, 2 मिनट ले। कौन? चिकन के यहाँ का कलाकार आथे का? तैं हा दूधी हाई वाला फेंकने वाला आदमी जी, ओतका कन ला ते डर्राबे जी, ए? अब मेहनती हरव किथस। हाँ, हाँ, कर लूँ, कर लूँ, कोई टेंशन नहीं, एकदम 2 मिनट लगही। हाँ, तो जल्दी करना। अबे साले। या, तो कैसे हाथ में खोदिया हूँ, कहीं लागही? बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अच्छा। अरे चोटी उठाने की। तो दर्शक दीर्घा हो, एमे रगड़ के हमर करम फूट के जांगर टूट गे। अउ देवाला में एक घसीटा। एक बूंद नहीं निकले। करे लगथे ना, ऐसा मेहनती के चले क्या? इतना मत, तीन चार बार पोंछ दे। वाह यार, तगड़ा काम करथस यार। मैं सकल से थोड़ा लाल भी कहत रहे। हम पैदाशी से इनका मेहनती। कोई बात नहीं, वो बारी में किच कलम काम आवे। चल, तू भूल कर दे यार। चल, चल। का तैयार होए हे? पूरा क्रीम व्रीम लगा ना, देखी ते मन हंसी तो अच्छा लगे है। सही कहा, थोड़ा बने लगा। पता चला कि ते मोर बहनी है। ऐसे पता चल गई कि नहीं, नहीं, मंगैया है कि अच्छा नहीं लगा। हम आवत हैं जल्दी। ए, तो थोकन है, अब यहाँ जात लेना, साफ करना बस। हाँ, चले, पहले तकलीफ होती है ना। तब ओकरे बढ़ता है। अब तो कम से गैस बेटा। हो गया, हो गया ना? हाथ में से कतरा है ना, लाही कुछु काटे बर। अउ का करे के ज्योति? बहुत कुछ है पगला, तो जरूरत के पुरता। हाँ, ले तो ते हट दे, मैं थोड़ा स्पीड से काम करता ना, जल्दी से टाइम दे, भगाना है। No, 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 no. पागल हो गया। ये क्या हो गया रे? ये दादा। बहुत बढ़िया। बहुत मेहनती क्या? अत्ती। लेते तो धुरिया हट। काय करत हो तुमन ह? चला ना। हो गया तैयार? तोला कौन काम करे ल कहिस? वाह, देखा ना, सही छत्यारे हच। तोला तियारे हंव कि एला तियारे हंव? आज तो तू गया बेटा। मतलब ये मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।